त आज हमन बनाबो आलू अउ भांटा सब्जी। अउ ओला कइसे बनाथे, ओला दिखाबो। ओला दिखाए बर अभी तुमन ला पूरा वीडियो ल देखे ल लागही, त हमर वीडियो म बने रहो। त ओकर बर का करना है, पहली तो भांटा ले लेना है, सादा भांटा जो बाजार में आथे, अउ ओला मस्त धो के एक तीर में प्लेट में निकाल लेबो। अब निकाल के ओला बीच-बीच से काटबो, ओकर बाद चार टुकड़ा म भाग कर देबो। चार टुकड़ा म डिवाइड करके कटा गे भांटा ह मस्त। अब भांटा ल कटा गे ना, तो ओला एक ठक थारी म निकाल देबो सबो भांटा ला। अब आही आलू बारी। अब आलू ला धो के छील देबो, अउ अगर नइ छीलना चाहत हव, त तुहर मन अपन हिसाब से तुमन बना सकत हव। अगर छीले के मन हे, त छील सकत हव, नहीं त फेर इसने काट सकत हव। त ए मेर हमन अभी छीलत हन, त ए दे मस्त सबो तरफ छिलात हे। अउ जइसे ही आलू सिराइस, ओला काटे चालू कर दव। अब काटना कइसने हे, बारीक बारीक, मस्त पतला पतला। अब भांटा तो हो गे रिहिस कंप्लीट, ओला एक ठिन थारी म रख रहेन। अब आलू के पारी हरे, तो आलू ल मस्त पतला पतला काटबो ए दे। अउ आलू अउ भांटा बनाना है आज हमन ला। आज के सब्जी हमर आलू अउ भांटा हरे, जो तुमन पहली देखे हो ना, वैसी। तब ओला हमर आलू भी कटा गे। अब आलू ल बस पानी म डालना है धोए बर, काबर कि काटे हन त धोए ल तको लागही। अब आलू ला धो के निकाल देथन एक ठन थारी म। अब ओहू निकल गे हमर आलू ह। अब बस कराही म तेल ला चढ़ाना है अउ तेल ला आवन देना है, अउ तेल जइसे आइस, त भांटा ल झपा देबो। अब हमर भांटा, कटाए वाला भांटा जो बचे रिहिस ना, थारी म रखे रहेन, ओला नाने हन। अब नान के दे सबो भांटा ला ओइर देन। अब ओइरे हन तब खोए ल तो लागीच है नहीं, काबर कि जर जही नइ खोबो त। त खोवत हन एदे मस्त बराबर बराबर। अउ हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करहू भाई, काबर कि लाइक अउ सब्सक्राइब करथव त ओकर से हमन ला थोड़ा से प्रोत्साहन मिलथे अउ आगे बनाए बर। अउ कमेंट में बताहू सब्जी अउ काय काय बनाबो तेला। अब हमर भांटा जइसे ही एदे हल्का से ललियाइस हवय, तहन ओला तेल ले निकाल देथन। तेल ले निकालत हन झारा के सहायता से, एदे मस्त। अब निकाल देथन। अब निकाल के एमा का करना है, बस जीरा के फोरन देबो। तेल गरम होही, जइसे तेल गरम होही, जीरा के फोरन दे देना है। अब ओकर बाद आलू ला डाल देन, पतला पतला काट के रखे रहेन ते वाला आलू ला डाल देन, अउ डाल के कनक ढक देन। अब ढक के अब खोए बर निकाले हन। अब एदे खोबो चम्मच म। अब आलू एदे खोवावत हे मस्त। अब पतला पतला काटे हन ना, तो ओकर से आलू जल्दी से भुंजाही। तब तेल ला थोड़ा सबो तनी फैलाए बर बराबर खो देबो ओ जगह, त ओला दिक्कत नइ होय, जल्दी से ललिया जाही आलू ह। अब आलू ललियावत हे मस्त एदे। जरहू मत भई, नितन गड़बड़ हो जाही, साग बिगड़ जाही। मस्त ताव ल कम कर दव गैस के, अउ यहाँ पास वो कर दव। अब का करना है, ओमा तल के रखे रहेन ना, वो भांटा ला ए मेरा डाल देना है आलू संग म। अब फेर थोड़ा से खो के हरदी ला डालना है, पीसी हरदी ला, अउ पीसी धनिया तको डालना है, अउ पीसी मिर्चा डालना है, अपन घर में खाथन ते हिसाब से। कोनो ला तीखा खाए ल मन रहिथे, कोनो ला तीखा कम खाथे, त ओ हिसाब से अपन अपन घर के हिसाब से डालबो जी। अब ओकर बाद आही हमर नून के पारी। अब नून ला घलो घर के हिसाब से डालबो। कोनो ल जादा नून पसंद रहिथे, कोनो ल कम रहिथे, तो ओकर हिसाब से डालबो। तो यहाँ पास हमर नून तको डला गे। अब नून जइसे डलाइस, त थोड़ा से बराबर ओला सब तरफ भींगे बर गा खोथन। अब बस खोना हे एदे बराबर, ताकि मसाला मन तको डारे हन, हरदी, मिर्चा, धनिया, ओमन सबो तरफ भींगही अउ नून ह तको जाही। तेकर से जल्दी से मसाला ह आलू अउ भांटा म भींगही। अब हमर आलू अउ भांटा ह भुंजात हे कम ताव म, काबर कि आघू ल ओमन ला तल तल के निकाल डरे रहेन, त यहाँ पास एक ताव ल कम कर दे हन हमर आगी के, चूल्हा के ताव ला कम कर दे हन। ओकर के एदे मस्त हमर आलू भांटा बस बन गे एदे। त संगवारी हो, हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करहू अउ कमेंट में जरूर बताहू कि अगला वीडियो